एगो तोता रहे पटना चिड़ियाघर में। कैसनो ड्रेस पहना भीतर के सामान देख लेते रहे, बता देते रहे, चिन्ह लेते रहे जे कैसन कच्छी पहनले बड़ के रहे कैसन तनु के रंग बा। एगो देभा तिवारी के एगो ठेकैचा बहुजन समाज के टिंकू टकराना, एगो खेसारी के भाई सुबा जी। तीनों जना पहुंच गई लो तोता देखे पटना चिड़ियाघर में। खूब सुंदर सुंदर साड़ी कपड़ा पहन के आ नीचे जौन जौन वो लोग के कपड़ा रहे वो तोतवा देखे। पहले गई देभा तिवारी के मेहरारू, तोतवा आदमी से बोलो लाल कच्छी पहनले रही, ओ लाली लाली ओ लाली। अरे कैसे देखत ये तो भीतर हम लाल कच्छी पहनले बा, कैसे ये देख ही लेता। फिर गई, फिर चल गई ठेकैचा के मेहरारू टकराना बो बहन जी करिया कच्छी पहनले बड़ी। कहते जे ओए काली ओए काली अरे भछनो ओकरा लगे ये भछनो उ करियो को देख लियो। हम साचो करिया कच्छी पहनले बड़ी भगली हो जैसे। अब आइले खेसारी में, अब आ गेले खेसारी के भाई सुबा जी। आई जाने जे उनका भीतर ही गुलाबी रंग के पहनले ले कच्छी। ओ गुलाबी हरी कैसे देखी तो देख ही ले गुलाबी। अब तीनों जने पंचायत कल मीटिंग सुन लो, जा चल जाओ करे एबरा कुछ मत पहनी जा, करके जा चल जाओ एबरा जांची जा देखो तारे कैसे जे कैसे देख लेता है। कुछ मत पहनी लो, एकदम साफ साड़ी खाली पहनी लो आ भीतर कुछ नहीं खे पहने के सोयो ना सादा फिर कोई गइलो। पहले गइली जाने जे देभा तिवारी बो। अच्छा छील छाल के चिकन ठकुराइन छील छाल के चिकन कलरली हमरे है बाल सिगरीवा के सड़वाइन न है राजापुर वाला गइली ओकरा सोजा ओकरा सोजा गइली कहते ओ चिकनी अरे बता दियो भागल बड़ी भागल बड़ी जैसे ओ चिकनी ये सखी अरे तई छीन गइल हो आज छीननी भाग गइली दूसर के ठेकैचा बो गइली तनी खोटी आई रहे। ओ हो आज के छीनल बढ़िया से साफ करो, बढ़िया से साफ वो लजा के भगल खुटियाली। अब जानी जब पहुंचली खेसारी के भाई जन बड़े सुबा जी इनकर धर्म पत्नी 3-4 महीना से कुछ पहले ही ना घुघरीला हो गई ओए घुंघरीली जटा बना के ये सखी साचो हम जोट बन बारी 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 इतना बढ़ गेले कि तो हमरा से मत करो, तू जन करबा हम बहुत पहले कहले है। अरे यार चलो बाबा बक्सर बलिया घूम बक्सर बलिया फेफना उजियार खो जाता। पागल बा प्यार में पागल होके घूमा